हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय माता दी, हर हर महादेव। तो आज चाची मार एक नाच गीत सुनावा जाता ही हल्कर की चाची। आप सब कैसे लागे कमेंट में जरूर बताइए। भाई ये हमार बेइज्जती कर देते हैं, कुछ बेइज्जती गाना गाई। ससुर बैदिया हमरा खोलै डकटरिया हो, ससुर बैदिया हमरा खोलै डकटरिया हो, हम नाही अउबै ससुर तोहर डकटरिया हो, हम नाही अउबै ससुर तोहर डकटरिया हो, तीतै तोहरी बोलिया ससुर तीतै बादवैया हो, तीतै तोहरी बोलिया ससुर तीतै बादवैया हो, जेठवा बैदया हमरा खोलै डकटरिया हो, जेठवा बैदया हमरा खोलै डकटरिया हो, हम नाही अउबै जेठा तोहर डकटरिया हो, हम नाही अउबै जेठा तोहर डकटरिया हो, तीतै बारी बोलिया जेठा तीतै बादवैया हो, तीतै तोहरी बोलिया जेठा तीतै बादवैया हो, देवरा बैदया हमरा खोलै डकटरिया हो, देवरा बैदिया हमरा खोलै डकटरिया हो, हम नाही अउबै देवरा तोहर डकटरिया हो, हम नाही अउबै देवरू तोहर डकटरिया हो, तीतै तोहरी बोलिया देवरू तीतै बादवैया हो, तीतै तोहरी बोलिया देवरू तीतै बादवैया हो, सैया बैदया हमरा खोलै डकटरिया हो, सैया बैदिया हमरा खोलै डकटरिया हो, मीठै तोहरी बोलिया सैया मीठै बादवैया हो, मीठै तोहरी बोलिया सैया मीठै बादवैया